आज चिकेन करीटा एत टेस्टी होता है से मो सान भूणी की आज 5 टଙ୍କା मिली रिवार्ड रे कौन कहूँ ना सांग मैंने शुणु आज संडे थिला आम घर को गेस्ट आसबार थे गेस्ट टी क्वांटिटी टी अधिक बढ़ीगला से कौन कले ना बापा आमर गाँ दुकान को जाए देसी चिकेन 4 केजी नहीं आसले आ 4 केजी चिकेन आम नॉर्मल छोट कड़े जगह है आ गैस रे कले भी छोट गैस टी टाइम अधिक लगे से बड़ चूल्हा और बड़ कड़े आवश्यकता पड़ा आम घरे नॉनवेज रोषे कर मास्टर होती मो सान भूणी आ मो बापा बापा तो जेहेतु व्यस्त थे गेस्ट को पाखे तो से सान भूणी की दिगला रोषे करने हाथर चिकेन टा मस्त लगे चिकेन मटन से जहाँ भी बनाए नॉनवेज सब टेस्टी लगे चिकेन कषा एमती बास्ना है जे भाई मोर आसिक गोटे प्लेट धरिक कहला कि मते चिकेन कषा देले एटू खाई जाइए अलग काम करी चिकेन करी सरला और समस्त पूरा आराम से खाई गेस्ट मैंने घर को फेरी गले और शेष में बापा कहले आज चिकेन तरकारीटा बहुत टेस्टी है से 5 टଙ୍କା दि जाऊँगी रिया।